सारी बातां ना छोड़ो। हाँ। यूं मैं के सुणन लाग रही हूँ? के सुन गया? तू बुढ़ापा में ब्याह करेगा के? मैं कित जाऊंगी? म्हारे बाबू का अर तेरा कर द्यां। राजकुमार, किसी बात कर रहा गाडन जोगी, बता। अरे, ताई के किसे मजाक करो। ताऊ, मेरे कमरे में आने की जरूरत नहीं। अरे मैं तेरे कमरे में कोना आंदा, तेरी माँ के कमरे में आ जाऊंगा। क्यों, मेरी माँ के कमरे में के धर के बूझ रहा है? संदीप बेटा, कई बार कह लिया नहा ले, मैं नहा ली, मैं एक बार मंदिर में हो आऊं, अर तू गेर ले पाणी, आकर रोटी सेक दूंगी, अर अपना किते काम धाम टोह ले। क्यों, मंदिर में बहू मिल लेगी? जो दो आली हो, डांट ली तने, हैं? तन्ने डटण दी। क्यों, मन्ने क्या कर दिया? मन्ने बजाई सै? और तेरे लक्षणां भाजी। कान के नीचे एक दूंगी, मेरे लक्षणां भाजी। मैं को थारे घर तक गेर का आऊं सूं, थारा काम मैं चला रही होंगी। वो पकड़ लिया एक नया यार, बकवास करे माँ, तू खामखा की मेरा घर नहीं बसण दिया तन्ने। तू साची में पहले भी मोटी बुद्धि का था, अर इब तेरा दिमाग जमा चाल गया, पागलखाना में गिरवा दूंगी। गिरवा दे फिर, उड़े कम दो रोटियां खानी, दो खा लो तो। अच्छा, उड़े जाणा पसंद है तन्ने, अपनी माँ धोरै रहणा पसंद नहीं? दुश्मन सूं तेरी। ये तो दुश्मन दिखे, दुश्मन तो बूढ़ी लागे मन्ने तू। घेटी में गूंठा दे दे, ले मार दे मन्ने, मार दे। मार के मैं कित जागा, तू बता। मन्ने जेल में जाणा है के? कौन करवाओगा? जेल में जाणा है, सारी हाण उल्टी उल्टी हरकत करेगा। वो के भलाई में गई है, सब कुछ लूट के लपेट के ना, हैं? लेगी बोतला बांध के। पहले कितनी बढ़िया बहू थी, हैं? फिर मैं तो ये थारी आशिकी के चक्कर में गई है, ये थारे नैन मटक्के है ना, इन्हें नाश करवाया है। तन्ने शर्म कोनी आंदी? मन्ने तू पैदा करा है कि तन्ने मैं कर राखी सूं? अब पैदा तो तन्ने ही करया हूँ मैं। फिर माँ बाप तो कोई सी बात कहा करे है? आण ना आण प्यारा होया करे, किसे तो दो बात भी कर ली, तो मैं के खाई गई, तो मन्ने अगला खा लिया। यो किसान होया करा, कदे पारका म्ह आण होया, कदे छातां पै आण होया, कदे तेरे फूल लग गए, कदे कम होया। अरे माँ, क्यों मेरी जिंदगी बेकार कर रही है? बहू को टक लेण दे मेरा, फिर आप नहीं पाओगी कि ना आवेगी, फिर तो समझ में ना आती। मैं ल्याऊं कोनी तेरा बहू, तू सही कोनी राखण जोगा। अपनी गलती काढता कोन्या, माँ पर थोपण लाग रहा सारी गलती। मन्ने जब बूढ़ा ने दी गया ना, माँ मैं भी तो ये ना काट दूंगा। बूढ़ा तो न्यू ए आवेगा, उसका मुकान सै, उसने कोई नहीं रोक सकता। अर कहंदा हो तो इब बुलाऊं फोन करके ना। अबे, फिर तेरे धोरै आके क्या करेगा वो? मेरे धोरै क्यों आओगा? अपने घर में आओगा, देखण तो आओगा भाई, हम साफ सफाई कर रहे हैं, किते टूट फूट तो नहीं कर रहे हैं। बता, हम मकान मालिक सां के अगला है? जब हमारे भीतर बड़ के देखेगा, भाई, क्या कर रहे हैं, क्या ना कर रहे हैं। देखेगा अगला। देखेगा। मालिक का असूल होया करे हैं। ये हम वो दूसरे मकान में आए तो वो तक झांक के भी ना देखा। अरे फद्दू था वो। हाँ, फद्दू था। अरे साहब, पुताड़ तू है। रहण दे बुढ़िया, घणे स्याणी मत बण। और तेरे ढाल बोळी बन के बैठ जाऊं, हैं? न्यू बेरा सै, कितना खर्चा सै घर में, हैं? कितने दिन हो गए इतना काम छोड़े ने, कितना आवे सै? तमन छुड़वाया मेरा काम। एक तेरा अंकल इसा भाग आला माणस मिल्या है, अब तो खर्चा काढ रहा सै, अर किराया भी कोनी लेता। बहू बेटा तो तन्ने कह दे ल्यूं हूँ कि कै महीने हो गए किराया दिया? ओ, किराया क्यों लेगा? हाण मिल रही सै थारी, या हाण तो मारा है। तू सच्ची में पागल हो गया संदीप, तेरा इसे जूती मार काढ के ना। अरे मेरी माँ, तेरी हाण ने मेरी हाण बर्बाद कर दी। मैं तेरा करवाऊं भी कोन्या। मत करवा। तेरा घर नहीं बस्या करता। मैं चोरां का कटवा दे। क्यों कटवा दूं चोरां का? और? क्यों हत्यारण बनूं मैं? आप पहले कट जाता ना, पसंद ना है तो माँ। देख माँ, मेरी बात सुन, ये घर ना खाली कर दे। क्यों कर दूं घर ना खाली? कौन देगा कमा के ना? राम राम जी। राम राम जी, राम राम। आओ जी। लो, चाय। किधर जा रहे थे क्या आप? जा रहा था। बैठो। तो वो के कहना आया? अरे, क्यों हो गया छोरा, क्यों पागलां वाली बात करे, क्यों? तो म्हारी माँ धोरै बैठे, के मतलब तेरा? अपना किराया ले का बात खत्म है। चल गया जी। मन्ने तो इसा लगता है। इसा लगा तो तेरे चक्कर में मेरा बर्बाद हो गया, तो वो भाज गई। सारी हूँ एक तेरा ना जी छड़ी। चाय पीनी है तने? ना, मेरा भीतर था, जाके मेरा तो मन्ने भी डगा देती ना। इतना भला माणस कोई मिल जाएगा के, हैं? अक अपने घर तै अर किराएदार नै चाह भी प्यावै। मैं तो न्यू जाया चाह। तन्ने तो प्यावेगा। भाण सै तेरा तो। अरे मैं तो नू जा, मका बनाई नहीं होगी, मका कह रही थी सुबह गैस खत्म हो रही, मका ले चाय बना के देता हूँ। दिमाग खराब कर राख्या जी इन्नै तो मेरा। मन्नै पागल कर काटेगा ये छोरा। फिर मन्नै तो इसका अच्छी भली बहू ब्याह दी थी, मैं के करूँ? बताइए, ना डांटे तो ना करे। इन्नै न्यूए नहीं देखी वा के कर रही है, हैं? बांध के ना तो मेरी भी वह थी ना टूम टेकरी, सारियां नै बांध बूंद के ना बाजा बाजा। ताऊ तो या बहू बेरा तो इसके चक्करां में ल्यावै, मन्नै बेरा तो इसके सारी बात का बेरा मन्नै। अरे तन्नै शर्म नहीं आती, के बात करे तू अपनी माँ के मेरे बारे जी, न्यू कहो, मेरी बात मानो ना। हाँ। इसनै दबा दो आज। ये पागल हो गया, मैं इसके गेला रहना नहीं चाहती। इसनै फिर ओड़ै करवा दे, फिर पागलखाने में। आज तेरे छोरे तै बात करूंगा जाके, और तेरा पत्ता कटवाऊंगा, मैं आज कुछ भी हो जाओ। मेरे घर में बड़ने की जरूरत नहीं सै ताऊ। अरे घर तो मेरा, तेरा कितना आ गया? अरे किराया देऊं मैं, फ्री में ना रहता। किराया दे, मैं थोड़ा रहूं इसमें, मैं तो नीचे रहूं, मैं तो हूं आऊं देखने। ई बार क्या गड्डना आया सै? नहीं, एक बात बता, तन्नै किराया दे कै दिन हो गए बेटा, कै महीने हो गए? हर महीने किराया जावै है। राजकुमार तै पूछ के देख, एडवांस किराया जा रहा है। मैंने पूछ रखी है। मैं आऊंगा, शाम नै आऊंगा मैं, मैं बात कराऊंगा फिर तेरी, मैं एक बार दे गया था वो, मैंने उधारे ले लिए थे। हैं, मखा ये उधारे समझ के दे दो, थारा किराया फेर दे देंगे। क्यों लिए इतना उधारे? फिर घर में और क्या का लिए खर्चा चलाऊं? जो खर्चा हम चलाण लाग रहे थे। के करे तू, रेल चलाएगा? तू काम नहीं करता, धंधा नहीं, तेरी माँ भूखी मारेगा किसने? मेरी माँ नै तू पालेगा, है, बंदा पालेगा। तू ले जा बाड़ा का बैठ जा, तेरा छोरा ना आता, तेरी बहू ना आती। फिर कुछ तोड़ के ले जा सके, यो मेरा गाटर तो के? मैं देख सकता नू इन हालत में थामने। अरे तेरी माँ नै तो देख नहीं सकता मैं इस हालत में। क्यों, मेरी माँ तेरे के दर का बोल रहा है? आण दमाण सा में मन्नै चिंता हो है थोड़ी सी। यू चक्कर सै बेटा। ताऊ मन्नै अच्छा नहीं लगता देख। ना, ये ना। अच्छा लगे था ना। ताऊ देख, मेरी बात सुन। तो मेरी बात सुन, दो बार ब्याह किया। मैं और के फांसी लेवा के करा बताओ, कित्ते ल्याऊं मैं तेरे खातिर, नू बता। बताओ, ना तो मन्नै बहू चाहिए, मन्नै कुछ नहीं चाहिए, तू मेरे घर ना मत आया कर, अपने नीचे रह। जी, इसकी बातां की काली मत मानियो, यो बालक भी है और यो पागल भी है। दिमाग तो घणा हो गया इसका, खराब हो गया। ये अब हो गई है ना, इसके बाद घणा हो गया इसका। ये तो नहीं मेरा था, इसका बाप पागल था, उससे पहले हो गया। माँ, मेरी बात सुन ले, जब उड़ै का राड आ गया ना, कह दे तू रह गिर, कह मैं रहूंगा। मैं तो आड़े रहूंगी, तेरा जी करे तो किसे साइड पे भाज जा। ए भाई रे, मेरी बात सुन ले, किराया देंदा होगा 100 है, लेकिन मेरा घर सै, मैं तो आऊंगा भाई। ताऊ, मेरे कमरे में आने की जरूरत नहीं। अरे मैं तेरे कमरे में कोना आंदा, तेरी माँ के कमरे में आ जाऊंगा। क्यों, मेरी माँ के कमरे में के दर का बूझ रहा है? भाई, चा पानी पूछण आऊंगा मैं तो। अरे हमारे, देख, सारी टाइल टूटी पड़ी है, मैंने मिस्त्री से बात कर रखी है, मैं इसलिए आया था देखण, मैं देख आऊं के टूट रहा है। तो तू अच्छा मकान मालिक है भाई, तन्नै तो मेरी मासी कब्जा ली, मतलब क्या? के बोल रहा है? तू ला दे मिस्त्री फिर। हाँ, मैं ला दूंगा। सच नहीं इतनी हिम्मत। ना, मेरे में कैसा है? चुप नहीं रह के ना खाए जाते तो तू। खाण का तो तेरे तो कमाया नहीं जाता, अब ला देगा तू मिस्त्री में, हैं? चाय देखियो, कोई गटर गटर पीवे। मैं चाहिए चाय। इसे लेनी होता ना तो प्लेट पकड़ के ले आवे। अच्छा, आपने बनाई थी ये। हाँ, बना रखी है, बोल रहा है। भाई, चाय तेरा अंकल एक नंबर बनावा कती। हाँ, थारी जोड़ी भी तो एक नंबर की। ले बेटा। कह ले तू अपने मुंह तै, कर ले बदनाम। बदनाम के कर ले, मन्नै सारा दिखे है, रोटी खाऊं, गोबर ना खाता। तो के बाहर मत कह दिए, या थारी इज्जत सै, हैं? अरे वाह, म्हारी इज्जत सै। अब लोग तो दिमाग से कभी पैदल हो दिया। हाँ, लोग सही है कहा भाई, घर की बीत घर में पड़ लेगी। जी, नशे भी लग गया करन। अच्छा। इन्हें नशा मुक्ति में करवा दो, 15,000 रुपये भी ना लेंगे, दे दो आप। मैं कर दूंगा, कोई बात ना, मैं बात कर आऊंगा, इसने और छुटवा। अरे बूढ़े को तो 2 रुपये दिखेंगे, आज इसके छोरे ने बताऊंगा जाके सारी एक एक बात। के बताऊं? एक एक बताऊंगा। दुखी कर रहा तू इन्हें, इनके घर में रहेगा, फालतू बोलेगा, कौन रखेगा तन्नै आड़े? हाँ। अपने कलेश कोनी अच्छा लगता रे। कलेश तेरी वजह तो है। मेरी वजह क्यों है? म्हारे घर में नहीं आऊंगा। आऊंगा मैं तो भाई। मैं नहीं आऊंगा। मैं आऊंगा मैं तो। सुन ले माँ, म्हारे घर में, मेरे कमरे में और तेरे कमरे में जो मन्नै दिख गया ना, तो गंडासी भाई, मैं तो तेरी माँ का हाल चाल पूछण आऊंगा, या ध्यान भूखी और मैं भी जाऊंगी नीचे। हाँ, बता तू कर ले के करेगा भाई। एक काम कर, थारा ब्याह करा दे। ब्याह की तो इसमें के बात आ गई? आज और तुम थारा मेल इतना बढ़िया रहा, ब्याह करा दे थारा। आण ना आण प्यारा होगा, कै मेरे को होगा या बात? वो तन्नै आदमी मिल जाएगा, मन्नै बापू मिल जाएगा, कहने। गरीब समझ ले तू, क्यों नहीं समझता या बात? आ गई ना बात। मैं उगलवाना चाहूंगा तेरे, दिया है, कमाना चाहूंगा मैं तेरे से। मैं तो तेरी बात पे कह रही। गुड़िया, मैं समझू तेरी बात ना, घणी छानी मत बण्या करे। पागल हो रहा तू। तू कुछ नहीं समझता, तेरे में दिमाग ना। सुन बेटा। ताऊ, आज मैं तेरे से तो बात करूंगा। देख, हाथ जुड़वा ले। बेटा। बापू कहते तू उठ कर जाए। संदीप, न्यू नहीं कहा करते। देख तेरे बापू की उम्र का, तेरे बापू उम्र का। बेटा राजकुमार तै ना बताइए, खामखा इनके घर में कलेश हो जाएगा। बापू की उम्र का इसके लिए ना कलेश हो जाएगा। बापू की उम्र का ठीक है, पर मेरे बापू उम्र का ना है। ये चार आंख्यां कटर कटर लगाओ तेरे मगर। तेरा बापू था इतना सुथरा। वही रे, तू ईद का चांद पे है, और के? ईद का चांद के मांगा इसके? तो फिर कोई बात ना, आज राजकुमार तै लिया, आज मैं थारा पत्ता एक साफ कराऊंगा। बेटा, ना कहा करते। कहूंगा माँ, कति कहूंगा। इनका भी कलेश करवाओ। कति करवाऊंगा। यो नहीं राजकुमार है। थारे चक्करां में मेरा घर बर्बाद हो रहा है, मेरा नाश हो रहा है, दो तो बहू भाज गई मेरी। हैं? मैं भूखा मरूं। कह दूंगी तेरे बापू ने। जी, कोई और थोड़ी हो ना। गुस्सा हुआ है ओ, के कही तने? कह दूंगी तेरे बापू, मेरा बापू है। बापू बरगा तो सै। क्यों मेरे बापू? मानता है कोई ना। बूढ़े आदमी बापू बरगे होया करे, काका बरगे, बापू बरगे, कुछ कह ले। तेरा समझ होनी चाहिए दिमाग में। हाँ। मैं इतना ना मानता कि ये बरगा भी अपने घर तक जा। अरे, इतनी बेइज्जती करा है माणस की, राम भी बुरा मानेगा संदीप, कुछ तो सोच ले। वो बात तो सोच रखी मैंने। जब कोई तन्ने घरां बिठा के तू बेइज्जती करे, तो कितना बुरा लगेगा तन्ने, और कोई तेरी माँ की बेइज्जती करे न्यू। कर लेने दे, मैं सुन लूंगा। तेरी तो मैं सुन लूंगा, मतलब, ये जाओ तो जितने पानी में। बोले, अच्छा तो बोला, छालनी भी के बोला, जिसमें 70 छेद। आप तो किसे कर्म का सही नहीं। मैं तो जाऊं फिर, हैं? तो जा। ये छोरे ने कोनी दिमाग में। ओ, तो सब्जी बनाऊंगी, आप कह रहे थे ना, उसकी सेम की थोड़ी की सब्जी बढ़िया, हाँ, मैं भी आऊंगी नीचे। दे दियो, हाँ? ठीक है। तेरा क्या घणा जी नहीं अटक रहा है? के जी अटकना है संदीप? तू मेरे तै ऊपर तो होकर चालण लाग रही है, तेरा बेटा मना कर, तू मैं बढ़ती जाऊं। घर तै चाह बनाकर स्पेशल देणा, झोंकण लाग रहा ना, मूत की ढाल। हैं? तो चाह तो मैं ना बना देता घर में। एक सिलेंडर खत्म हो रहा, भरवांदा क्यों ना फिर? ओए भरवाओ मेरे सिलेंडर की। उसने बुक करवाया करके अपने फोन पे। एक काम कर कि मैं 4-5 लाख रुपए ले ले, मैं गाड़ी भी कढवा लूंगा, दे देगा? काम तो सारे हो जाए, पर तू करण भी दे कुछ। उधार ले ले। ब्याह करवा दूं, ब्याह करवा के तो तन्ने यूं मिलेगा, मारण तेरे खोसड़े आड़े। ना मानना चाहिए कुछ भी। ए माँ, बात सुन ले, आज मैं शाम को लेट आऊंगा, राजकुमार धोरै जाऊंगा मैं, और थारी दोनों की करतूत बता के आऊंगा। मैं, तू तो सांझ ने बता, मैं चाह पींदे जाऊंगी राजकुमार धोरै। माँ बेटा उसकी बात की यकीन ना करिए, वो पागल हो रहा छोरा, नशा करे है, वो नशे में रहे 24 घंटे। और बहू तै भी कह के आऊंगी, जब तेरा खोसड़े नहीं मारा तू है। देख लिए किसकी माननेगा, बता दूंगा जा। बहू ना कह आऊंगी। वे ना, तेरी एडी तै लेकर चोटी तक वाकिफ पूरी है। आहो। समझ गई? वो इतना शक कोनी करते, उनके मन में मैल नहीं है। तू जमा ढकया पड़या सारा मैल में। हट जा मैल आली, या पकड़ अपनी चाह, मन्ने पी रही, प्या दी तमने मरे चाह। अरे मेरे तै बात करनी, तू इतना सान में बात कर। छोड़ दे फिर, के स्यान करे? ठोक ले इन्हें भी। पी लूंगी। पी ले। राम राम मौसी। राम राम बेटा, देख चाह धरी बेटा नीचे। और सरवण ठीक हो बेटा? बैठ बेटा। संदीप भाई क्यों नाराज होके गया? अरे भाई, बताई थी उस दिन फोन पे, ये लुगाई डाटण जोगा सै नहीं निकम्मा, हैं? और वा सब कुछ पूंज खुरच के ने लेगी, अरे न्यू कह मेरी बहू चली गई, पागल हो गया उसके उसमें। अच्छा। और न्यू बता, तेरी माँ ठीक ठाक? हाँ, ठीक है। बस उन्हें भेजा था तेरे तक, भाई जा मिल आ अपनी मौसी तै, हाल चाल पूछ आ, सब ठीक ठाक सै? जमा सारा सौदा ठीक ठाक है बेटा। अर तेरी माँ न्यू कहती, अक नौकरी कोनी लाग रहा भाई, अर नौकरी मन्ने आड़ै तेरी कह राखी है, जिसका हम रहां ना मकान ना दिखाया आड़ै, उसके कई जानकार हैं, बड़ी बड़ी कंपनियां के मालिक, अर तन्ने इसी जगह फिट करवा देगा, अक निरे रुपये रुपये कमाओगा, अर मेरी बात मानेगा तो बेटा। ए मौसी, तेरे धोरै आया हूँ, तेरी मानूंगा, तू मेरी माँ ही है, और क्या पता। फिर तू संदीप की बातां का यकीन ना करिए पैसे। ना, उसके तो चर्चे मैंने पहले भी सुने हैं कि दो बहू भाज गई उसकी। सही सा। अरे बेवकूफ, मेरे पै लाछन लावै बुढ़ापा में, न्यू बता बेटा, आण ना आण प्यारा हो है, हैं? इब न्यू बता, मैं थारे जोड़ जोड़ बालकां तै रो बतलाऊंगी जाकर ना, तो अच्छी लागूंगी? जो मेरे हाण के हैं लाले, आदमी है, लुगाई है, उससे बात करूंगी जी, मैं तो सुथरी लागूंगी। सही है बात। हैं? सही है। बात ना समझता है कोनी। के बेरा करम फोड़ दिए छोरे ने मेरे। पहले इसके बाप ने फोड़े, हैं? अक घर घर की ठोकर खाणी पड़ रही है, कदे उड़ै गेरो डोब रहा ना, कदे उड़ै गेरो। इब आड़ै मकान मालिक बढ़िया बने मिले हमने, आड़ै ही छोरा नहीं टिकण देता। चल कोई नहीं, माड़ा मन नहीं करा, सब हो जाएगा, समझ जाएगा भाई, ये कोई बात नहीं। चल भाई, म्हारा तो सिलेंडर खत्म हो रहा है बेटा, मैं नीचे चाय बनवा ल्याऊं तेरे खातिर। चाह? हाँ। रहण दे ना मौसी, के जरूरत सै चाह की, रोटी खा लेंगे थोड़ी देर में। बस तो सिलेंडर ही आ जाएगा और मैं रोटी पका दूंगी बेटा, ठीक सै? चल ठीक है, एक तो ना मेरे काम की बात जो कही है वो करवा दियो पक्का। हाँ, और मन्ने बुलाया ही नहीं पत्नी। रही कोई न्यू सोच ले, तन्ने आड़ै तो बहू दे कर। बहू? हाँ, ब्याह करवाऊंगी तेरा। मौसी, मेरा कौन ब्याह करा? बेरोजगार आदमी कौन? गाडन जोगे, इसी बात क्यों कह है? पहला तेरी नौकरी लागेगी अर फिर तन्ने इतनी सुथरी बहू देगा ल्याके। मैं न्यू कहूँ, आड़े मकान मालिक है ना, जो किसे परमात्मा तै कम नहीं है, इतना बढ़िया माणस है। ल्या के देगा? मतलब करवा देगा रिश्ता। पहले तन्ने नौकरी लगवाऊंगा, फिर तेरा रिश्ता करवाऊंगा तो ब्याह हो जाएगा। आड़े कर दूंगी तेरा ब्याह, तेरी माँ के रुपये ना लागण दे। वाह मौसी, मजा आ जाएगा बात का। मौसी क्यां तै कह जा, माँ जिसी। हाँ, माँ जैसी मौसी। हाँ, टेंशन ना ले बेटा तू। अरे न्यू कर, मैं साग काट ल्यूं फिर। अच्छा। ठीक है, और सिलेंडर आला आ जाएगा, मैं रोटी सब्जी में। और थका है बेटा, लोट जा, आराम कर ले। ठीक है। भाई सरवण। अरे आ जा संदीप। अरे के बात हो रही है यार, क्यों नाराज हो रहा है मौसी पर? अरे नाराज यार, बस बात ऐसा कर, काम ऐसा कर रखा भाई ने, वो चा पकड़ा दे, मेरी चा भी ठंडी। अच्छा। ले भाई, चल। सुना, क्यूकर आणा होया? बस ठीक ठाक है, तो आणा तो न्यू है भाई। इन्नै मौसी ने काम की बात कर रखी मेरी उड़ै। अच्छा। भाई काम में उड़ै यार, गाम में काम तो है नहीं। तो मौसी ने बोला, भाई, म्हारे धोरै काम है, तू आ जा, आड़ै काम करवा दूंगी, तेरा नौकरी लवा दूंगी बढ़िया। भाई, तन्नै एक बात बताऊं सरवण? बता। देख, अपनी मौसी के चक्करां मत आइए, मैं बताऊं तन्नै, के चक्करां में रह जा, बाकी कितना तन्नै नौकरी लवावै और कितना तन्नै बहू दुआवै। पर किसी बात करे, तेरी माँ है वो, माँ के बारे में ऐसा बोलने लग गया यार। यार माँ मेरी है, मैं जाणू ना किसी है मेरी माँ, मन्नै बेरा है ना भाई। यार, मैं तो ठीक बात करी, और मेरी माँ ने भी सही कही, कि तेरी मौसी अच्छे गुजारे में है। और संदीप भाई का दो दो ब्याह करवा दिए, जा तू भी जा, काम लवा देगी तन्नै उड़ै। वे दो बहू दिखे खड़े कितने, वो तो जाए तू ले जा, दिखे कोई? अरे तो तेरी कमी में गई है यार मैं। वे तेरी मौसी के लक्षणां पे जा रही है। मौसी के इसे के लक्षण है मेरे यार, इसी बात क्यों कर रहा तू? अब बुढ़ापे मांस की झाड़न लाग रही। अरे शर्म कर यार, तेरे मुंह में कीड़े पड़ेंगे, के बोलने लग रहा माँ के बारे में तू? क्यों, कीड़े क्यों पड़ेंगे भाई? जो बात बोली जाओगी यार। यार, कमाल कर रहा है यार तू भी यार। ना जी, किसी ना कोई अपनी माँ के बारे में कुछ बात कहा करे। तो यही तो बात मन्नै भी दिक्कत मान लग रही यार, तू किस तरह बात कर रहा है माँ के बारे में यार? तो मन्नै दिक्कत लागे जब तो मैं कहूँ, ना मन्नै आती ना कही यार। यार, तन्नै तो भड़क बिठा दी भाई मेरे। या बात तो यार। भड़क तो चाय पी ले, मिट जाएगी। अरे मैं कोनी पिया करता चाय। आधे के चक्कर चक्कर मत रहिए भाई, कदे यार ना, संदीप तू सही है, कहा था बात पर लोगों का भी ध्यान रखेगी। ब्याह को कुछ ना होना भाई। फिर मैं क्या करूँ, जाऊँ, रुकूँ एड़े? कुछ ना, वो अपना घर ने जा भाई, उड़ै की तो अपना रिक्शा उक्शा चला ले, उतना तो तू मुंह कर लेगा। अच्छा आदमी यार। अरे फिर तू लवा दे काम ते। मैं देख लूंगा, किते बात कर दूंगा, अगर किते सूत बैठ गया, हाँ। तो करवा दूं, तो पक्की मैं कहता नहीं। ठीक है, बाकी मैं देखूंगा जगह जाके, जेड़ै सूत नहीं बैठा था, अपने भाई, वो है ना बैटरी वाली रिक्शा, रिक्शा, हाँ, ई रिक्शा। ई रिक्शा, वा ले लो, सो बढ़िया रुपये कमा लेगा। मैं तो वही लाऊंगा भाई, सोच रखी मैं तो। चलो, और बाकी देखेंगे। चल, काम की सेटिंग तो बनवा यार। करेंगे, आ जा। चल। अरे बाबू, रस्सी उतार दे। के हो गया इब? तन्नै बेरा ए कोन्या, मैं न्यू कहूँ, सारे गांव में थूथ बोल गया म्हारी, झींगे ने करो ना, झींगे ने लुगाई टोकै है। के कहे हैं? के कहे हैं? आए तेरी वा किराएदार है, तेरी सासू है। कदे तो उसकी गेल्यां पार्कां में बैठा ही हो। कदे उसकी गेल्यां बाजार में जावै है, कोई देखा जब तक कही होगी। यार, यो तो माड़ा ही काम हो रहा है फिर, हैं? भाई तो म्हारै कदे भी कोनी ले गया यूं। हरी रसोई में बेरा नी के करण लाग गया था। चा चू बनाता होगा। मैं मर गई, किसकी बना था चा? मैं तो कह दिया, और दिन नहीं बनाती। अरे कोई बात ना, बूढ़ा आदमी, अपनी बना ली होगी। कितनी देर होगी? घणी देर होगी। इरा कह दे, यो काम ना लिकड़न तो के छोड़ दे। अच्छी बात कोन्या या, हैं? एक उसका छोरा, इब नशे पते लाग्या करके और की बैठे जा है। भाभी, मेरी बहू भाजगी, मेरी माँ ने भजा दी, वो आ जा है, वो अच्छा दिमाग खा ले है। अच्छा। मेरा ना वो थोड़ा साची है, वो झूठी है। बाबू की कहानी। ये आ गया था। के बात है बेटा, किसा गहरी सोच में बैठा है? बाबू, हमने तेरे ते बत्ती गहरी कोई सोच नहीं। अरे मेरी के सोच है भाई, मैं के टेंशन दे रहा हूँ तमने, बता। बाबू, इस बात ने तो छोड़, न्यू बता, हमने बाहर लिकड़न जोगे छोड़ेगा कि ना छोड़े? के बात कर रही है बेटा तू? मन्ने के कर दिया ऐसा? बाहर कौन के कहे? बाबू, तू ना बुढ़िया ने लेकर पार्क में जा, बाजार में जा, तो लुगाई देखे, मन्ने कहेंगी वे। ए, के हो गया? जान तमान किते चले भी गए तो बेटा, के फांसी आएगी? लोग तो नुए बक्या करे हैं। लोग खा लिया हम तेरी हाण तै माणी नै, खा लिए तन्नै कती। हाँ, लोग तो न्योय पे क्या करें? समाज की डर होणी चाहिए, लोक लाज होणी चाहिए, क्या? मैं तो राजकुमार बेटे, मैं गलत कोनी। क्यों आज तू बाबू गलत नहीं, महागलत हो रहा है। बेरा नहीं भाई, हमने कितना गलत कहती है ना, किस किस का मुंह पकड़ेंगे बाबू, न्यू बता दे। अर फिर क्यां तै लेकर जावे, कदे मेरी माँ नै लेकर ना गया। ए, मैं कित लेके चल्या गया बेटी? थाम तो क्यों मेरे पीछे लाग रहे हो, बता बोल। खामखाई में बेकार में क्यों यार, नू तो शर्म कर, मैं तेरा बाप हूँ बेटा, तू शर्म कर, मैं तेरा ससुर हूँ। क्यां तै मेरे ऊपर इतनी बड़ी तोहमत लगा रहे हो तुम? तो खाली क्यां तै ना करवाण देता? मतलब राजी रहे तो करवा देना खाली। बेटा, उस छोरे की बहू भी भाजगी, कित जाओगे? ठाकर वो पागल सा हो रहा, बता, बुढ़िया धक्के कित खाओगी? नू बता राजकुमार यार। एक बात बता दे बाबू। हाँ। तन्नै म्हारी चिंता नहीं, अरे। तन्नै समाज की चिंता नहीं, तन्नै वो बुढ़िया की इतनी चिंता क्यों है? तेरी बुआ की बेटी सै वा, अर जो तेरी रिश्तेदारियां में बेइज्जती होगी। भाई, बेइज्जती होगी, लोग फिर भी नू कहेंगे, देख, बहू भाजगी या बुढ़िया घर तै काढ दी इसने। वा बहू पहलड़ी थारी ए मेहरबानी तै भाजी थी, दूसरी तू ल्याया इसी बावली जाण के था अक भाई ठा के नै म्हारे बीच में रोड़ा ना बणेगी। वा बुआ बावली ना थी, वा थारा बावला बनाकर सब किमे साफ कर लेगी। अरे वा बावली कोन थी, वो छोरे नै तंग करी है वा, मड़ी तुतलावै थी, और के था उसमें, दिमाग तो पूरा था उसमें। बाबू, किसे नै तंग ना करी, वो अपनी माँ का नाम ले है, मेरी माँ नै खंदाई है वा, और फिर के कह है वो, मतलब, ताऊ आओ ऊपर। जिसका भला करे ना, वो ओड़े तै बुराई मिले मन्नै तो भाई। तो क्यों करे तू भला? अरे उसकी माँ रोण लागी, छोरा करवा दो, करवा दो। अच्छा देख, हाँ। उसकी माँ रोण लागी, उसकी तो इतनी चिंता, हम रोण लाग रहे, म्हारी भी चिंता कर ले। अच्छा कर लो। अरे बाबू, एक बात हो, मन्नै क्यों ना कहती? लुगाई तो लुगाई, देखो, तू तो भी सगी से तो मन्नै कह, मैं हूँ घर में। हाँ, और के? ये ना तन्नै बड़ी बताओ सै। राजकुमार भाई साहब। आ जा भाई। राम राम। पूजा बैठण दे। तो ये आपकी गिलासी देण आया था। गिलासी म्हारी तेरे धोरै क्यूकर चली गई भाई? मैं भी कहूँ, दो गिलासी कम है। यो ताऊ चाह लेके आया था। कदे? ले भाई, घंटे पहले। यो और करवाओगा मेरी सीधी सी दवाई। अपने ती चाह ना बना, बहू ती बना। न्यू बता दे, हम भी तो थे आड़े, हम भी तो तेरे बहू बेटे सां, म्हारे ताईं ना दी तन्नै चाह। असली बात सुन ले। हाँ। वा मेरे तै नू बोली, अक म्हारा सिलेंडर हो गया खत्म। मैं चल कोई बात नहीं, चाह मैं बना ल्याऊंगा, मैं रोटी बहू नै कह दूंगा शाम नै बना देगी, सुबेरे थारा सिलेंडर आ जाएगा। मन्नै नू कही थी बस, यो तो मेरा नहीं, छोरे का दिमाग कहाँ जा रहा, कहाँ नहीं जा रहा यार। भाई, बात सुन ले भाभी, एक मिनट। म्हारा ना हो रहा कुछ भी खत्म है, सिलेंडर भी भरया धरया है और दूसरा एडवांस धरया है, ठीक है? इस बूढ़े नै तो बहाना चाहिए। तेरे दिमाग में चल के रहा है, तू क्यों परेशान कर रहा है, बता। आवे तू इनते शिकायत लगा दे, छोरा मन्नै धमकावे है, वो करे है, बता। तेरा चाह लेण का क्या मतलब है मन्नै? अरे न्यू बता दे, मैं 20 बर हो लिया, तेरी बेबे लागे सै, क्यों लेके जा सै तू? अरे न्यू और क्या है, सुणे, न्यू और क्या है, मन्नै कही, मखा ताऊ म्हारे आण की जरूरत नहीं सै। बोला कोई बात ना, तेरे कमरे में, तेरी माँ के कमरे में चला जाऊंगा। अरे ओ, ओ, ओ बेदिमाग, कद के कह दिया मैंने, क्यों दिमाग खराब कर रहा है? ए बाबू, जब यो न्यू कह सै म्हारे घर में मत आवे, तो तू के कहे, तेरी माँ के कमरे में आ जा? अरे, न्यू बता, ये टाइल टूल टूटी पड़ी। अरे तो मैं मर गया, या मर गई, या जाएगी ऊपर, या करेगी उन टाइलां नै, मिस्त्री सै तू। अरे मेरी देखा भाली, मैं हूँ, मैं बूढ़ा हूँ। ओ, देखा भाली, डट जा, तू अपनी देखा भाली कर ले, घर में पड़्या रह। बापू, यो लुगाई का काम हो रहा है। अब यो मेरा, मैं कदे ना जाती ऊपर। जो भाई, एक बात था, मैं खाली करूं, खाली भी नहीं करण देता। वो खाली भी नहीं करेगा। तन्नै बेरा नहीं इसका दिमाग सटक रहा, क्यों इसकी बात था? ए बाबू के कहण नै तो छोड़, तू अपना खाली कर दे, जितनी देर थम आए हो ना, हम तो कती पागल हो गए, म्हारा भड़क पे। पागल भाभी नै कर रखे सै, वा पहलड़ी वा भाजगी, अर वा दूसरी इसी ला के दे दी, वा सब कहने इकट्ठा करके, अर वा गोली गई। अरे तेरे तो मत दिमाग नहीं, तेरे में तू क्यों नहीं देखी तन्नै वा जावे है? तन्नै संभाल नहीं आई क्या वा? मैं अपनी ड्यूटी करूंगा, कौन बड़ी मुश्किल से तो वा कहीं जानकारी में तेरे ले आया था मैं। ओ तो तेरी जानकारी तै मैं दुखी हो लिया। एक बात बताऊं पूजा, जिस आदमी में कमी होगी ना, वो घणा ऊंचा ऊंचा बोलेगा। यो हाल म्हारे बाबू का हो रहा है। छोरा थामनै भड़कावे भाई, इसकी भड़काइयां में ना आओ, इसका दिमाग हो गया आउट। इसकी माँ खुद कहवै थी, नू बोली, इसनै पागल खाने छोड़ आओ किते, बता। कितना पागल हो रहा है, सही बात है। देख भाई, देख, इसकी माँ कहवै थी पागल खाने में छोड़ आओ, मतलब या ड्यूटी भी तेरी सै। Our new और कह जाए, 15,000 रुपये मैं दे दूंगा, दे यो। अरे रहन दे रे, और क्यों भड़काण लाग रहा, क्यों मेरे को देख ले, हम जै न्यू कह द्या ना बाबू, मेरे बहू 1500 रुपये दे दे, तू ना देता तू। मेरे बहू बेटी इतने शरीफ थे, इतने भड़का भड़का के नाश कर दिया तो मैं बिल्कुल। मेरी बात सुन, कह तो बाबू ने डांट ले ना, मैं तो आज ना अपने घर जाऊंगा। ए बेटी, ए बेटी, ए, ना बेटी, तू इसकी बुकाई मत आ, लाडो, तो कब वो तू जब आओगा? सही कहे तू, कब वो जब आओगा? ओ भाई, डट जा। अरे राम, कुछ नहीं बिगड़ना, तुम मेरा उजाड़ोगे। क्यों उजाड़ेंगे यार, तुम दूसरे की बुकाई मार के उजाड़ लाग रहे, बता। भाई ना, मान जा। भाई, मान जा। तने लगे ना मेरा घर क्या हाल है? ते देवे को रे, मैं तो दो यार, इसकी बात तो मैं आवता हूँ। अब भाई, मान जा। समझा दिया बाबू ने। ए, कोनी आऊंगा बेटी, तू काम कर ले बेटी, रोटी बना ले। तने मैं बावला दिखूं? ए, वो दो रोटी उसकी बना दिए बुढ़िया की भी। ले, आ देख, देख, आ देख। अरे बुढ़िया की बना दिए ना, बुढ़िया की चिंता, बुढ़िया के हाथ कोना टुंडी। अरे सिलेंडर खत्म हो रहा है, इन्हें नहीं बेरा। पता लग रहा है सिलेंडर। भाई कुछ खत्म ना हो रहा। कुछ मत बनाइए पूजा, जिन्हें खाणी होंगी वे बना लेगी, बुढ़े की मत बनावे, यो ऊपर ए खा लेगा। ताऊ जब मन्ने ऊपर दी ना भाई, देख ले, मेरे तो बुरा नहीं होगा, देख। ये पायां ने काट दे। मैं कर दूंगा। मैं नहीं कहना आऊंगा तुम्हें। तेरी घर है, किसकी बुकाई में आ गया था, मेरे नुए नहीं समझ पाती राजकुमार बेटा। मैं को भी यार, मैंने कभी गलत काम करया बेटे? मैं तो छिक लिया। के छिक लिया भाई, तू तो इसकी बुकाई में आ रहा यार। एक बात बता, कोई आदमी किराएदार हो चाहे कोई है तो इंसान ही, अरे खत्म हो रहा हो, कुछ बेचारा राशन ना हो, थोड़ा बहुत देखना तो पड़ेगा भाई, हमारे किराएदार भूखे मरे हैं। अरे तू थोड़ा बहुत ना देखता, बहुत बहुत देखे से। तेरी घर किसी की सहायता करना भी भाई, हमने जुल्म कर दिया भाई, जुल्म। ताऊ तेरी पार ना बसारी, तेरी पार बसारी हो ना, तू लेके भाज जा। अरे टिक जा, टिक जा बेशरम, टिक जा। टिक जा। माँ के बारे में, मेरे बारे में ऐसी बात करे। सही कहूँ मैं। किस दिन लेके भाज गया मैं? बताऊं बाबू, हमने यो कदम उस्से दिन ठा लेना चाहिए था, जिस दिन तुम जीने में तै उतर के भाजे थे। उस्से दिन ठा लेना चाहिए था यो कदम हमने। इसा भाई, जै यो तमने ऊपर दिखे ना, तेरी माँ ने अर इने दोनों ने घर ते बाहर करूंगा मैं। ठीक है भाई, कर हाँ। दे, कोई दिक्कत नहीं। ठीक से कर लियो तुम, जो करो भाई, मैं तो जाऊं यार। वो खामखाई में दिमाग खराब कर दिया मेरा यार। देखा न, वो कर लियो, चावे यो, करें। यूं कही ना कि इन दोनों ने बाहर करांगे तो तैयार बैठा है यो तो भाई, तैयार बैठा है बाहर जाण ताईं तो। ये तो भाई मेरा नाश कर दिया, बता मैं कित जाऊं? अरे तेरा के नाश हो रहा, अच्छा मारे है बीड़ी के दम, तू कौन सा ठीक रह रहा है, नशे के क्यों लग गया तू? यार कौन कहना चाहता है? इसा है संदीप, मैं तने सारी हाण देखा हूँ, डंडे वेले खाता ऊपर चढ़ा है तू। भाई मैं बताऊं, जब ते ये मेरी बहू भाजी है ना, दोनों जो गई से इनके चक्कर, एक आधी में देख दारू का पैक मार लूं मैं, इनके चक्कर मारना के ना तो मैं कदे छेड़े ही ना। डट जा। परसों उड़े गितवाड़िया में बैठा था, वे दो सुल्फेड़ी तेरे धोरे बैठे थे, बीड़ी नहीं पियो थे तुम। मैं देख के आया हूँ खुद, बताओ कौन था? मार ली होगी भी। देखी जा मेरे भाई, मैं मानू हूँ, पहलड़ी तेरी बहू बढ़िया थी, दूसरी थी, वह थी यही सी, उन्हें तो जाना ही था। वो मेरे हाथ पकड़ के बैठ गई थी, वो तेरे डटन की थी। वो तो थी ये जानी थी। मतलब, अपने आदमी के मारे थी, वो अकेलो भाई थी। बस तो फिर उन्हें तो जान दे। पहले तो ठीक थी। न्यू है, तू नशे पते मत करे। अरे भाई, बूढ़े बुढ़िया का राह क्यूकर बैठाऊं? भाई, इसका तो ये बताऊं, या तो एक काम कर ले। बूढ़े ने कह दे, मैं तो कराऊं खाली। करड़ी धमकी दे दे। बोले, जै मन्ने तो ऊपर चढ़ा पा गया, मकान खाली खाली करा, वो तो मैं भी पड़े रहा देख लेंगे। अरे, 1 मिनट में कह देगा, चाहो, हम कित जाएंगे? धमकी दे, जब हम खाली कर देंगे, तो फिर एकला की करा? तेरी माँ ते बात कर ले, मन्ने इसा लागे से तेरी माँ की झट्टापट्टी हो रही है। तेरी माँ ने ना जाण दे, तन्ने कह देगा जा, तेरी माँ ही कह देगी जा, जित जाना हो, फिर के करेगा? भाई। नौकरी तू छोड़ रहा, नशे का तू लाग रहा, बता कित जागा? काम भी बड़ा अच्छा मिल गया भाई, इतना। एक काम करा, इन तै न्यू कह दूं, बाबू, थारा महीने का खर्चा हम देंगे। तम न्यू करो किते बाहर रह लेगा। तेरी भी जात खराब ना होगी, म्हारी भी ना होगी आड़े। इन दोनों ने किते बाहर भेज दिया। एक बात बताऊं, औलाद ते दूर रहेगा ना, थोड़े दिन में काग पाट लेगा इनका दोनों का। अर रही बात तेरी, तेरी भाई रोटी पाणी की मैं तेरी भाभी ने कहूंगा, वा बना देगी। वा तो भी कह्या करे, संदीप तो मेरे भाई जिसा है। देख रे भाई, जिसा तन्ने ठीक लागे। भाई, मन्ने तो यो ही ठीक लागे। अरे कम ते कम जात ते ना पिटेगी एरिया में, मोहल्ले में। जब वा दो चार लुगाइयां ने और टोक दी ना, तो वा और घर छोड़ जाएगी। हाँ, ये तो फिर सही है, घर तुम्हारा यो है काम। ठीक से। ठीक से ना? मैं आऊंगा तेरे घर, हैं? और बात करूंगा उस ताई ते। अरे वो ताऊ नू कहा बोला, मैं ना जाता, मैं ना, ये सुन, सांझ ने वो आओ है घर ने। तो मैं चुपचाप तन्ने लेके जाऊंगा, तन्ने दिखाऊंगा आंख्यां देखी। ठीक है। ठीक है, कति आंख्यां देखी दिखाऊंगा, वे बतलाते हुए ना, मैं तन्ने एकदम लेके चलूंगा, फिर तू उसने कहिए के करे तू। ठीक है। ठीक है, मैं पकड़ लूंगा। ठीक है। ठीक है भाई। ठीक है, तू मन्ने न्यू पकड़वा, फिर इनकी दोनों की बात कर ले। ठीक। उससे दिन तीन पांच कर देंगे। हाँ जी। ठीक है। और तेरी भाभी होगी रसोई को तो भेजी है। ठीक। मन्ने को हूँ। अरे मैं के कहूँगा यार, मैं तो आप परेशान हूँ, तू और क्यों बोले है? ये बूढ़े बुढ़िया ने दोनों ने किते बाहर छोड़ दे थोड़े दिन। क्यों? उसने क्यों छोड़ दे? वो हमारे घर की सै, के लागे हमारी? अरे ऊ के बिना वो ना डगे, ऊ के बिना वो ना डगे। इस तै के होगा, एक तो आड़े एरिया में समाज में बदनामी होण तै रुक जाएंगे। और थोड़े ही दिन दूर रहेगा ना, वा बुढ़िया भी और यो बूढ़ा भी, इनके औलाद अपने आप ही याद आने लग जाएंगे, इनके जूत लाग जाएंगे बाजण बिना बालकां। तन्ने मेरा नाश करा दिया, तन्ने मेरा नाश। ए पूजा। हाँ ताई। ए बेटी, थारी रसोई में पूड़े धरे हैं, खा लियो, मन्ने माता धोकी थी। ए ताई, माता तो मन्ने भी धोकी थी, आजा भीतर ने। ए बेटी, माँ कदे थम ना धोकते हो, ना ले आई थी। अरे माता तो हर एक धोके हिंदू धर्म में। बेटा, कई वहाँ के काकरा री समाज ही है ना, वो कोन्या धोकते। मैं घणा किए के चक्करां में ना रहता। आर्य समाजी के करे है, के ना करे है, इसते के मतलब? हाँ, हम ये खाते कोन्या, लेकिन धोखा धाकी तो करे ही सै। बेटा, थाम ना खाओ, थारा बाबू खा लेगा। ताई, म्हारा मीठा कोई ना खाता, प्रसाद की मैं तार ली थी। तेरा ससुरा भी नहीं खाता। है। सुण गी तने, बाबू के शुगर कोन्या, ताई के लिए और तो खागा। न्यू कहे, तम ना खाओगे, तेरा बाबू खा लेगा। बाबू ताईं ल्याई होगी ताई। ए भाई, मैं तो सारे खातर ले आई हूँ, चोखे तार राखे, 8-10 हैं बेटी। 8-10 तो लपेटे देगा बाबू। आए। ना बाबू तो ना देखे। पूजा, सारे कित गए? सारे? ताई, बेरा रे, बालक इतना बाहर पड़े हैं, दोनों बैठे, सारा हमारा फोन। अरे बावली, बाबू ने पूछना चाहे, बता दे। ना ताई। हाँ बेटी। हाँ, के कह थी? बस न्यू ए कहूँ थी, माँ घर खाली खाली सा लाग गया, माँ सारे कित गए? अरे वाह ताई, एक बाबू ना दिखे तो म्हारा घर खाली हो गया। हैं? भाई, देख बेटा, थारी सोच थारे धोरै। मैं बात कहूँ दूसरे ढाल, थाम समझो दूसरे ढाल। ताई, बालक कोन्या, म्हारे भी दो बालक सैं, अर वे बालक एक छठी में हो रहा, एक सातवीं में हो रहा। अरे बेटा, दिमाग बड़ा हो रहा है। इब वो छुट्टियां में आए नहीं रहे थे, खेल्या कूद्या करते, वा ये बात याद रहेगी। अक वो बालक कोनी थे आड़े, ज्यां तै खाली खाली लागे। है ताई, एक बात बता। वो तो टाइम तेरा पार्क में जाण का, वो म्हारे बाबू का। बोल बतला के जाओगे तुम? न्यू बता बेटी, मैं तेरे बाबू ने क्यूकर नाट सकूं? पार्क के एक सै, हैं? और मेरे कहे ते के कोई हट जाएगा? ए ताई, चाय बना के भी मेरा बाबू दे के आवे तने। ए बेटी, म्हारा सिलेंडर खत्म हो रहा था। फिर पूड़े क्यां पै उतर गए ताई? सिलेंडर खत्म ना हो रहा था ताई, कही होगी, स्याणा तेरे हाथ की चाय पीण ने जी करे सै। अरे राजकुमार, किसी बात करे, वो दायरे का बंद था और मन्ने सोची खुल रहा है, जिब लागी ना चलाण, चाली कोई ना। और तेरा बाबू किते ऊपर जा रहा था छात पे घूमण फिरण, देखा था, तो मैं न्यू कहूं थी, मखा जी, मखा यू देखियो। फिर वो न्यू बोला, खत्म हो गया होगा, बोला, चाह तो नीचे बन रही है। फिर दोबारा मैंने देखा चला के ना, वो चल गया जरा। अच्छा। सिलेंडर खत्म हो गया था। बाबू के हाथ की चाह पीते चल गया। अरे एक बात बता ताई, म्हारे पीछे खाले मकान खाली होया है, और दे टैल टूल पाटी पड़ी, इसने हम सही करावांगे, इतना तू उसमें धर ले सामान। देख बेटी पूजा, चाहे तू मन्ने गाल दे ले, पर मकान खाली ना करूँ। अब मेरा किते भी जी कोनी लाग्या करता। अर देख ले, आड़ै आई हूँ ना, मन्नै कदे न्यू महसूस नहीं होंदा कि मैं किराए पै आ रही हूँ। मैं तो अपना एक बेटा नहीं, दो बेटे मानण लागी। राजकुमार नै भी मैं संदीप तै भी प्यारा लाग्या मन्नै। इतने कै महीने हो गया, तू आज आई है, ना तो तू चालती चालती बात करया करती। बेटी, न्यू बता, बालकां धोरै मेरा के काम, इब थमनै बुला ली तो मैं आगी। हम तो इसनै फोड़ के बनावांगे, चुकी तक करेगी, नीचे की यो क्यां तै फोड़ो हो, ठीक तो सै मकान। अरे न्यू तो बूझ ले, ताई नै दो बेटे कद तै मान लिए? आपे बूझ लो। देख भाई, मान लिए ताई। हम आए, हमनै तेरे बाबू का व्यवहार बढ़िया लाग गया अर थारा भी गेल्या है। मन्नै तो उसे दिन तो अपने मन में न्यू सोच ली, अक मेरे तो दो बेटे सैं, या बहू भी बतेरी मेर करै, भाग आली बेचारी। ताई, हम तो अपणे बाबू का ही ब्याह कर रही है दूसरा। किसी बात कह रही बेटी, इस उम्र में कोई ब्याह करया करै? उसने मेरी मौसी ने बताया है। एक बार म्हारी मौसी ने बताई कि यो तो टिकण का सै नहीं म्हारा बाबू। न्यू कहे सै म्हारी मौसी, अक भाई एक विधवा सै, ऊके कोई नहीं है, ना ऊके बालक ना कुछ। और उन्हें बताया और ऊके बेचारी के सहारा हो जाएगा और तेरा बाबू घर में टिक जाएगा। तो मैं तो अपने बाबू को ल्याऊंगा हूँ अपनी माँ बना। राजी रहे, बालक म्हारे राजी रहे, बता। किसी बात करो बेटी, क्यों खामखाई में उसकी बुड्ढे बारा नाक कटवाओ और इज्जत खराब करवाओ? नाक कटेगी मेरी काकी, और भी राजी रही, हम तो सब राजी। सारा कुणबा राजी, क्या नाक कटे? हम तो सब तो बात कर ली। के कहेगा बेटा समाज, हैं? न्यू कहेंगे पोता पोती आला हो के ना, अरे बता ब्याह करवाया। ताई, तू है बाहर की, तन्ने हमारे बीच में बोलण का कोई वो ना, हम तो करेंगे, तन्ने क्यां का दुख आया? आए बेटी, मन्नै इतना ब्याह का दुख नहीं आया जितना मन्नै तन्नै न्यू कही ना, अक तू बाहर की है। ए ताई। दिल पर चोट लागी पूजा, जा करना। या बात तो सच्ची है सै। बताओ, 4 दिन पहले, तम मान लो 5-7 महीने पहले आड़े किराए पे आए, तो फिर एकदम घर के क्यूकर हो जाएंगे? बाहर के तो बाहर के हो। बेटा, थाम चाहे हमने कुछ ना मानो, पर हमने थाम अपने समझ राखे हो। नहीं, हद होगी, जब हम तो न्यू कहां सां बाहर के, तम समझ रहे सो, ये जबरदस्ती का समझा सकता है, ठीक ना होता। तू न्यू कर, पूजा, मौसी तै सांझ नै बात कर ले, और बाबू के रिश्ते की बात कर भाई, बाबू ने ब्याह कर ली मन्ने तो। बेटा, इसी गलती ना करिए, के बेरा कोई इसी आ जा, अक थामने घर तै बाहर काढ दे। के होगा, बाबू तो सुखी रहेगा। फिर एक तरीका और है, एक तरीका और है। फिर बाबू मान जाएगा इस बात में? हैं? मान जाएगा। बाबू ने तो बहू चाहिए। और ना क्यों ना मानेगा? और जब हम तो सब राजी, हम तो राजी हो गए, पर हाँ। बहू चाहिए बाबू ने तो। या तो बहुत शर्म की बात सै बेटा, इस उम्र में ब्याह करना। तेरे ताऊ ने निरे दिन हो गए, हैं? और देख ले या थारी ताई दुखी सुखी हो के ना, हैं? और न्यू दुनिया की ठोकर खा के ना। तो मैं या तो कहूँ सूं, एक तरीका और सै, चल हम उन्हें नहीं लेते, फिर म्हारे बाबू का अर तेरा कर द्यां। हे राजकुमार, किसी बात कर रहा गाडन जोगी, बता। अरे, ताई गए मजाक करो। के फूटे ना, मजाक नहीं ताई, हम सीरियस कह दे। मजाक की बात। हम तो चाहवां सां अक इसा काम हो जा, हम ताई के बताए इतना माल आ जाके। भाई, माँ तो थाम इब कह लिया करो, ब्याह करना जरूरी है। ब्याह जरूरी है, न्यू तो लोग न्यू कहेंगे कि उन माँ बना ले। तू का नाम थारे है, इतना बनाओगे ना तो सुथरी तरिया में बड़ी बनाओगे। और ना तो फिर भाई बात है। फिर तो दूसरी से। हम कौन हैं? देख बेटी, बात तो या बहुत शर्म की है लाली, बालक तो मैं भी कोनी रह रही। हैं, के हो गया, मेरे पोता पोती ना होए, छोरा तो ब्याह है था मन्ने भी, पर बात तो या गलत सै, मैं जाऊं, मन्ने शर्म आओ। इसी बात करो, इसी बात नहीं करया करते। हाँ, हाँ। हम उसी तो बात कराएंगे। क्या बात भाई। यार, तेरा तो दाल में काला। दाल में काला कोन्या, सारी दाल काली है। न्यू तो शर्मा का किसी का ही है। अरे सगाई की तू कहते दूसरी जगह सगाई करेंगे ना बेटा, जब तक टूट कपड़ी। आई बे। हाँ, सही बात है। हाँ, मैं तो चालू सूं बेटा। आखिर है। आखिर है भाई, न्यू करे। इब तो किमे खाण पीण का बणा ले, चल रोटी पाणी खांगे, हैं? अर बूढ़े ने भी दे दे यार, वो तो मतलब गुस्से में गई थी, रोटी पाणी दे दे अपनी, पड़्या होगा अपनी खाट पर। रोटी तो दे आएंगे, और जो खा छोटा जा। चल, बना ले के पापा। हे नारायण। सारी बातां ना छोड़ो, हाँ। यूं मैं के सुणन लाग रही हूँ। के सुन गया? तू बुढ़ापा में ब्याह करेगा के? मैं कित जांगी? अरे तो मैं कद ब्याह करूं, बता। तेरे बहू बेटा तो इसे ढाल कह रहे थे, अक बाबू का ब्याह करेंगे हम तो। अच्छा, मैं को बालक सूं के, मेरा ब्याह कर देंगे मैं? अर उनकी मान लूंगा मैं। अर उनने कह दिया अर मैंने कर लिया। उस टाइम नै भूल गए के? अब सारी रात फोन पर लागे रहो थे, काटण भी ना दो थे। तो फिर मैं भूल्या कोनी। अर एक बात बता, तू आज तक मेरे मन को समझी नहीं क्या? इतने दिन हो गया हमने बात करते हुए, तेरे समझ में नहीं आई मैं किसा आदमी? आदमी का भरोसा करना तो बहुत मुश्किल बात है। वो ऐसा आदमी नहीं हूँ। चल, एक बात मन्नै भरोसा कर भी लिया, हैं? हाँ, तो न्यू बताओ, अब म्हारा के होगा? अरे, मैं जाऊंगा किते, दूसरा ब्याह करूंगा, जब तो मैं सोच ही नहीं सकता जिंदगी में ऐसी बात। बस फिर। फिर मेरे पे विश्वास कर। विश्वास तो पूरा। फिर? मौसी। हाँ, आजा बेटा। ये छोरा कौन है? राम राम। यो है बेटा तेरा मौसा, मतलब मौसा बरगा। हाँ। मौसा बरगा। हाँ, मतलब मकान मालिक है बेटा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बेटा, नमस्कार। राम राम बेटा, कब आए? हो गए। कब आए, बताया भी नहीं। कई दिन हो गए, मेरी भाण का छोरा सै। अच्छा, अच्छा, अच्छा। देखो, मन्नै न्यू कही है, हाँ। मैं तेरा अंकल नौकरी लगवा देगा, बढ़िया नौकरी लगवानी है, हाँ। और फिर इसका ब्याह भी करवाना है आपने। हाँ, बढ़िया लगवा दूंगा, मेरी बतेरी जानकारी है, बड़ी बड़ी कंपनियां में है। आपकी, हाँ, मेहरबानी होगी। अरे बेटा। बल्कि मेरी मौसी न्यू कह रही थी, भई बड़ा दयालु आदमी है, बड़ा मेहरबानी करी दे। बेटा, होगी अपनी बात, जा तू ऊपर चाल, कोई ना म्हारी जरूरी काम की बात थी, वो करके आऊँ मैं, चल। या भी तो जरूरी बात है मौसी। अरे मैं बता दूंगी सारी। बड़्यां की बात में बैठे। अच्छा, अच्छा, बालकां का। कोई बात। एक टाइम था जी। हाँ, और बालकां के ब्याह का जिक्रा करया करते ना। अच्छा। बालक शर्मा के उठ जाया करते। आजकल कोनी रही इनके शर्म, ये तो न्यू एक बात हम बात कर रहे हैं, पहली बात तो इन्हें आना चाहिए था, तू अकेली होंदी फिर आ जाता। पर इन्हें न्यू कोनी बेरा था बात क्यूकर है, शरीफ बालक है यो।